भैया जिंदाबाद, ढेकाना छाप जिंदाबाद, बहुत कर डरेन, ओकर बर बहुत टोंटा गला डरेन। अब अपन दाई के जयकारा लगाबो। हमको मन की शक्ति देना, मन विजय करे, दूसरों के जय से पहले खुद की जय करें। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। जब तक एक एक हाथ नहीं उठही, तब तक मैं इही ल चिल्लावत हूँ। आगे बात ल सुनना है तो जयकारा जरा जोरदार लगाया जाए। मंच से भी आग्रह, मंच के नीचे से भी आग्रह। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। वो गमछा वाला भाई, कइसे, तोर महतारी नो? मैं जानत हंव, अभी 15 साल तक रमन रस चले हे, तेकर आनंद में रहे हन, अभी भूपेश रस चलत हे, तेकर आनंद में हवन। समझ गेव ना, भूपेश रस, रमन रस काला कथे? बताए ले नहीं लागही। नहीं। अउ यही छत्तीसगढ़िया मन के दुर्गति के कारण हे। छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। कोन किथे माटी के मनखे, कोन किथे माटी के मनखे, जागे नइये सूते हे। सम्माननीय लक्ष्मण सूर्या जी के गोड़ में पैलगी करत ओकर चार लाइन से अपन बात के शुरुआत करहूं। कोन किथे माटी के मनखे, जागे नइये सूते हे, जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। अउ एक न एक दिन, एक न एक दिन ये माटी के, एक न एक दिन ये माटी के पीला रार मचाही रे, नरी कटाही बैरी मन के, नरी कटाही बैरी मन के, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही रे, सूरज फेर आही रे। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मोर बहिंगा नवागांव के सबो पुरखा सियान मन के गोड़ में पैलगी माथ नवा के करत हंव। छत्तीसगढ़ महतारी के गोड़ में माथा नवावत हंव। आज ये मंच से मोर सही नानकिन आदमी के सम्मान करे हव। मैं आप सब ल बता दंव, ये अमित बघेल के सम्मान नो। अमित बघेल आज हे, काल मर जही, ये माटी के का सम्मान? सम्मान मोर छत्तीसगढ़ महतारी के होहे, सम्मान छत्तीसगढ़ियावाद के होहे। काय ऐसे चर्राहट करे रहेन हमन कि हमन ला सम्मान किए जाना चाहिए? ये सम्मान मोर दाई बहिनी के इज्जत के सम्मान हे, ये सम्मान मोर नौजवान संगवारी मन के साहस के सम्मान हे, ये सम्मान छत्तीसगढ़ महतारी के वैभव के सम्मान हे। अइसने सम्मान पूरा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के होना चाहिए। अउ बड़ा ताज्जुब लगथे, 6 महीना तो जेल रहि के आए हन। अरे, हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह, गुंडाधुर, राजा गुरु बालक दास, पवन दीवान, डॉक्टर खूबचंद बघेल, परसराम यदु, बिलासा बाई, राजमोहिनी देवी, अइसने अन्यान्य हमर पुरखा मन भारत माता के आजादी बर फांसी में झूले हे, जेल गे हे। अरे, ओकर एड़ी के धोवन में नइ अन हमन तो। अभी नान नान बूता करे बर निकले हन, नान नान बूता कर पाएन। अउ मैं आप सबसे पूछथंव, ये जेल ह चीन अउ पाकिस्तान में हे, विदेश में हे? अरे, जेल तो छत्तीसगढ़ महतारी के अचरा में हे, छत्तीसगढ़ महतारी के कोरा में हे। कहाँ बाहिर आए हव? तब भी छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बइठे रहे हव, आज भी छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बइठे हव। दुरुग जेल में जा करके पूछव, अउ जब भी जेल जाव, हत्या, लूट, बलात्कार करके जेल मत जाव। जब भी जेल जाना हे, त ये महतारी के सम्मान बचावत, नौजवान के अधिकार बचावत जेल जाना हे। ये नान नान लइका मन के भविष्य ला सुरक्षित करे बर जेल जाना हे। अउ जब दुरुग के जेल में, रायपुर के जेल में जाहू, हमर सियान, हमर प्रदेश के संयोजक सम्माननीय गिरधर साहू जी बैठे हे, भैया के नेतृत्व में लगातार छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हम सेनानी मन बुता करत हे। अउ रस्ता में कांटा खूंटी मिलथे, कांटा खूंटी गड़ा से डेर्रा जबो तो हमर किसानी हो सकही, धान पान हमन बो सकबो? नहीं। जब बो नहीं सकबो तो लू सकबो? नहीं। आज छत्तीसगढ़ियावाद के किसानी करे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ में निकले हे। हमर डॉक्टर साहब बतावत रहिन हे, हमर गजेंद्र भाई बतावत रहिन हे कि जेल यात्रा काबर? जेल यात्रा छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर जेल यात्रा। जइसे हमन पुरखा मन भारत माता के आजादी बर जेल यात्रा करके ये परदेसिया हुकूमत ला, निजाम मन ला ये देश से बाहिर खेदार दे। अब छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ महतारी के आजादी देवा करके जतका परदेसियावादी ताकत हे, जतका परदेसियावादी राजनीतिक दल हे, ओमन ला छत्तीसगढ़ से नहकाय के बेरा आ गे हे। ओमन हा मोर जेल जाय के असली कारण ला पहिली जान लो। छत्तीसगढ़ी भाषा ला मैं बउरेंव। मोर दाई महतारी मन बइठे हे, मोला बोले में कोई लाज नइ लगय। ओ जैनी साधु मन नंगरा किंजरथे, देखे हो ना दाई? मैं पूछथंव मोर महतारी बहिनी मन से, ओ नंगरा साधु मन एती ल किंजरही, त हमन ला लाज लागही कि बने लागही, तेला मोला बता दो। बस नंगरा ला नंगरा कहे के अपराध में मोला 6 महीना ये सरकार जेल भेजे रहिस। अरे नंगरा शब्द तो हमर दाई महतारी मन अपन बहू ल कहिथे, "हे ओ बाबू नंगरा किंजरत हे, पहिना दे।" अउ का छत्तीसगढ़ में संत परंपरा नइ हे? हमन ला उधार के संत लाने लागही। गुरु घासीदास बाबा परम सम्मान्य, परम श्रद्धेय, प्रातः स्मरणीय गुरु घासीदास बाबा भी तो संत होय हे। छत्तीसगढ़ के संत परंपरा में नंगरा संत के कोनो में स्थान हे? हमन ला लाज लागही कि नइ लागही? हमन दाई महतारी, बेटा महतारी जात रहिबो अउ कोनो नंगरा किंजरही तो लाज लागही ना हमन ला? बस वही लागिस हमन ला लाज। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला लाज लागिस, तब किहिस कि जतका नंगरा मन किंजरत हे, तेन मन ला पहिली चड्डी पहिना लव, तेकर बाद छत्तीसगढ़िया मन ला धर्म सिखाय के काम। नंगरा कहना अपराध होगे, नंगरा घूमना हा अपराध नो हे। वाह छत्तीसगढ़ के मुखिया, छत्तीसगढ़ के सरकार। अउ का छत्तीसगढ़ में भी मैं बतात रहेंव, गुरु घासीदास बाबा जी संत होय, कपड़ा पहिने हे। संत कवि पवन दीवान जी संत होय, कपड़ा पहिने हे। संत तेलिन दाई संत होय, कपड़ा पहिने हे। स्वामी आत्मानंद जी महाराज संत होय, कपड़ा पहिने हे। कोनो हमर पुरखा मन, जेन मन संत परंपरा में जिए हे, तेन मन एको झन नंगरा नइ किंजरे। अब को जनी ये सरकार के मुखिया नंगरा संत मन ला जादा मिठावत होही। अउ ओला पूछव जी जाके, छत्तीसगढ़िया के औलाद हे कि मारवाड़ी के औलाद हे, पहिली ओला तय कर लो। राज करही। राज करही। मोर नान नान नोनी बाबू लइका मन के मुंह में पैरा गोंजे के काम ये सरकार करत हे। हसदेव के जंगल ला काटे के काम ये सरकार करत हे। रमन केंद्र सरकार से मिल करके, मोदी सरकार से मिलके, भूपेश सरकार अउ मोदी सरकार के आपस में तालमेल हे, गठजोड़ हे, अइसे एक दरी विरोधी मन कथे। लेकिन जब अपन उद्योगपति मित्र मन ला लाभ पहुंचाना रहिथे, त ये दोनों दल एक हो जाथे। ओती ले नरेंद्र मोदी पेलथे, एती ले भूपेश दाऊ पेलथे कि तुंहर जल जंगल जमीन तुंहर बर नोहय, अडानी अउ अंबानी बर ए। मैं ये सदन से पूछना चाहत हंव, ये संसद से पूछना चाहत हंव, छत्तीसगढ़ महतारी के अचरा के पइसा छत्तीसगढ़ महतारी के लइका, लोग लइका मन बर हरे कि बाहिर ले आए परदेसिया मन बर हरे? त हमन अपन हक अधिकार के बात करथन त जेल जाबो। दाऊ जी, जेल ला खोल के राखे रहिबे। कतका तोर जेल में दम हे, तेन ला देख लेबो। ये छत्तीसगढ़ महतारी के लाल, अगर नौ जनम भी जेल जाय ल पड़ही छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर, तो पीछू हटने वाला नहीं हे। ये मन सोचथे कि छत्तीसगढ़िया मन ला पुलिस बताबो, छत्तीसगढ़िया मन ला जेल देखाबो, तहन डर्राना शुरू हो जाही, लिमवा मांगना शुरू कर देही। तोर असन निजाम कतको आइस अउ चल गे, लेकिन हमर गुंडाधुर के, हमर शहीद वीर नारायण सिंह के, हमर गुरु राजा बालक दास के राज हमन लान के रहिबो, स्थापित करके रहिबो। इही रेट हमन से डर्राना हे दाई। अरे, हमन छत्तीसगढ़ महतारी के दूध पिए हन, हमन कांग्रेस पार्टी जेन मन महतारी किथे अपन पार्टी ला, भारतीय जनता पार्टी जेन मन महतारी किथे अपन पार्टी ला, हमन ओकर दूध नहीं पिए हन, हमन छत्तीसगढ़ महतारी के दूध पिए हन। अउ दाई के दूध के कर्जा चुके नहीं जा सकय, चुके के कोशिश किए जा सकथे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना उही कोशिश ल करत हे। हमर पुरखा ताराचंद साहू जी स्वाभिमान मंच के निर्माण करिस, तो ये परदेसियावादी ताकत मन किहिस, ये तो तेली मन के पार्टी हे। मैं ये मंच से पूछना चाहत हंव, आप सब ला आश्चर्य होत होही कि मैं राजनीतिक भाषण देवत हंव। ये राजनीतिक भाषण नो हे, ये छत्तीसगढ़िया मन के पीरा हे, अंतस के पीरा हे, तेकर सेती ये जगह में गोहरावत हंव। मोर दाई आज स्थापित होय हे, वइसने पूरा प्रदेश भर में छत्तीसगढ़ महतारी ल स्थापित करना हे। अउ हमर देखा सीखी वो स्थापित करत। दस बहिनी महतारी हो, भाई नौजवान संगवारी हो, गोबर तो हमन सुरुज ले सइतत हन ना, अउ गाय के मुतू ल सरी दिन झोंकत हन। आज नवा काम होवत का? हमन गोबर सइतबो, गाय के मुतू घलो झोंकबो, लेकिन जब राज्यसभा में जाय के पारी आही, तो पंजाबी ला भेजे जाही, यूपी के ला भेजे जाही, बिहारी के ला भेजे जाही। अउ वो कहिथे, मैं छत्तीसगढ़ महतारी के बेटा हंव, मैं छत्तीसगढ़िया हंव। ये मंच से पूछना चाहत हंव, छत्तीसगढ़िया मन के अइसने चरित्र होना चाहिए का? गोबर हम सइतबो, राज्यसभा में मन जाही। कइसे छत्तीसगढ़ महतारी के बेटा, कइसे छत्तीसगढ़िया? अच्छा, एक चीज अउ पूछना चाहत हंव, मोर दाई महतारी मन छठ पूजा करे बर भाई मन मुड़ में चरिहा धर के तरिया जाथे कि सगरी कोड़वा के कमरछठ के पूजा करथे? छठ के। मंच से नहीं बोल, माइक से मत बोलो, माइक बंद करो। काबर कि मैं भैरा हंव, महतारी मन के आवाज मोला सुनाई आना चाहिए। महतारी मन बताहू, काबर कि भाई मन पूजा कमती करथे, महतारी बहिनी मन जादा करथे। छठ के पूजा करथव कि कमरछठ के पूजा करथव? ये सरकार भैरा हे बहिनी हो, दाई हो, ये सरकार के कान में बात जाना चाहिए कि छत्तीसगढ़िया मन काकर पूजा करथे, छठ कि कमरछठ? छठ कि कमरछठ? सुनत हस दाऊ जी, भैरा होबे त माटी तेल डार के कंघवा ल निकाल ले। मोर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन कमरछठ के पूजा करथे, छठ के पूजा नइ करय। अउ छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन नंगरा साधु मन ला नइ पूजय, कपड़ा पहिने संत मन ला पूजथे। ये बात तोर आँखी म उघार ले। बस अतकेच बात ला केहेंव। कोयला, कोयला चाही। काबर चाही कोयला? बिजली बनाए बर। काकर बर बिजली बनाही? राजस्थान, पंजाब, गुजरात, दिल्ली, छत्तीसगढ़ बर नहीं। तोर बर तो लाइन बोर हे। होथे कि नहीं होय लाइन बोर? तोर भुइयां म कोयला, बिजली कमी तोर बर। अब अपन दूल्हा मन ला बला के लाना। काय लाग मानही जरा पूछू, जब आही चुनावी प्रचार में, तोर काय लाग मानही मारवाड़ी, सिंधी, पंजाबी, गुजराती मन, तेला पूछू जेकर घर ला रोशन करे बर मोर नान नान लइका के फेफड़ा में जेन हवा जाथे, तेन हवा ला छेंके के काम करत। बिजली बनाए के अउ भी संसाधन हे। सूरज के, सूरज नारायण के रोशनी से बिजली बनाए जा सकथे। हवा बनाए के कोई फैक्ट्री नहीं हे। ये बात ला तो हमर छत्तीसगढ़ महतारी के बहिनी के बेटी मन जानत। दाऊ जी कथे, जेन मन कोयला कोड़े के विरोध करत हो, जंगल काटे के विरोध करत हो, तेन मन अपन अपन घर के बिजली कटवा लो। मैं ये मंच से कहत हूँ, जेला हवा नहीं लेना हे, भूपेश दाऊ, सांस लेना बंद कर दे, अपन नरेटिव चपक ले। सांस बनाए फैक्ट्री हे का? सुने हो? सांस कहाँ से बनथे? पेड़ पौधा से बनथे, प्रकृति से बनथे, छत्तीसगढ़ महतारी के कोरा से बनथे। वो कोरा ला उजाड़े के काम, वो अपन उद्योगपति यार मन ला लाभ पहुंचाए बर, अउ एकर विरोध जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना करथे, त दोनों दल मिलके काय कहिथे, अमित बघेल को जेल भेजो। अमित बघेल डेर्राएगा, मोर खानदान में आठ झन फ्रीडम फाइटर हे, अउ नवा छत्तीसगढ़िया खानदान में 500 फ्रीडम फाइटर हे, क्रांति सेना के सेनानी मन जेल में हे। हमन ला डेरवा दिही, कुछ नहीं हे जेल में। वहां कुछ ऐसे भूत परेत हे का, चपक दिही। जेल जाबो, मोर महतारी के अचरा ला गलत नियत से कोनो छुए के कोशिश करही, ओकर गर्दन कलम करके जेल जाबो, हमला कोई दिक्कत नहीं। फेर करू बोलबे, फेर जेल जाए लगही कहाथे। मोला कहाथे, दाऊ जी, बेमेतरा जिला में जेन बड़े कप्तान होही, तेला पठो दे, इही मेर ले जेल जाए बर तैयार हंव। एक जोड़ी चड्डी, एक जोड़ी बनियाइन, दू ठन दतवन धर के घर ले आए हंव। मोर गाड़ी माढ़े हे। अउ हमर महतारी बहिनी मन अंगाकर रोटी पोहू ना, अस अंगाकर रोटी खा के जेल के दीवाल ल फोर देबो, लेकिन छत्तीसगढ़ महतारी के आजादी के साथ कोई समझौता नहीं करबो। ताराचंद जी ला तेली मन के पार्टी बनाए हे कि मैं पूछना चाहत हूँ ये सदन से, भारतीय जनता पार्टी कोन जात के, कांग्रेस पार्टी कोन जात के? यहू बात ला बता दो, जेन मन कथा। कोनो छत्तीसगढ़िया जब अपन अस्मिता के बात करथे, अपन इज्जत के बात करथे, अपन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के सम्मान के बात करथे, ओकर हक अउ अधिकार के बात करथे, तो ओला दू चीज से नवाजे जाथे, या तो ओला जातिवादी बता दिए जाथे, या तो ओकर चरित्र हत्या कर दिए जाथे। का छत्तीसगढ़िया मन चरित्रहीन हन? का छत्तीसगढ़िया मन जातिवादी हन? एक जगह बता दो कि छत्तीसगढ़िया मन के आपस में ये जात वो जात मिल करके झगड़ा होय हे। एक आध ठन उदाहरण बता दो। तेली कुर्मी ल मार दिस, कुर्मी सतनामी ल मार दिस, सतनामी गोंड़ ल मार दिस, गोंड़ राउत ल मार दिस, अइसे कोनो मेर सुने हन? अरे छत्तीसगढ़िया समाज में तो मितानी के परंपरा हे, एक दूसर के मितान बथन, सीताराम मितान के परंपरा हे। ये छत्तीसगढ़ ना ही कोनो धर्म के झंझट हे, ना धर्म के कभू लड़ाई होय। अभी कुछ तथाकथित धर्म के ठेकेदार मन कवर्धा में धर्म के नाम लेके लड़ाई कराए कोशिश होवत हे। सावचेत रहिहव। चुनई आने वाला हे, धरम के लड़ई कराए बर बेमेतरा डहर घलो आही। अपन अपन हाथ में लउठी धर के जेन मन धरम के बात करही, तेन मन ला बजेड़े के काम करना हे। छत्तीसगढ़िया मन के एक धरम, काय धरम? मानवता के धरम हे। अरे, हमर दाई महतारी मन अतेक मयारू हे, कोनो मांगत म जांचत आथे, त एक गिलास पानी के जगह में एक थारी भात खवाए के परंपरा ये छत्तीसगढ़ के। इहाँ हमला धरम सिखोही, इहाँ हमला जात सिखोही। अब छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन अपन हक और अधिकार के लड़ई लड़े बर जान डरे। मैं क्षमा चाहत हूँ, कोनो पार्टी और राजनीतिक दल से संबंध रखे हो त, और बुरा मानिहा, दू कौरा ज्यादा खा लूँ, लेकिन मैं क्षमा नहीं मांगूँ। मड़ई मेला के बेरा हे, महतारी बहिनी मन ला लगत होही बने गुल गुल भजिया खाते। अब हमर गजेन भाई कहत रहिस हे, काय जलेबी कहेस गा? धुर्रा जलेबी। हमन ला करौंदा नहीं होय, परदेसिया मन ला करौंदा होथे। हमन तो खुद की मिंझरा जलेबी ल पचो देथन। ये छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के ताकत हे। अउ जरूरत पड़ही त परदेसिया मन ला भी मार के पचोए के काम करबो। तैयार हो नहीं? और हमर बहिनी टंगड़ी खींचत। खींचबो, खींचबो, जोरदार खींचबो। छत्तीसगढ़िया मन के संग में कोनो भी अनाचार अत्याचार करे के सोचही भी तो ओकर आँखी ला हेर के गोटारन बना के खेले के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे। बहुत ज्यादा समय नहीं लौं, मोला मया करे बलाय बहिंगा नवागांव में हमार जिला अध्यक्ष जी और पूरा ओकर टीम जोरदार। मैं जिला अध्यक्ष जी मंच में बुलाना चाहत हूँ। जिला अध्यक्ष जी और पूरा टीम अतेक शानदार आयोजन करिस और मोर कोमल भाई के यहाँ शहादत हे। कोमल भाई के शहादत का प्रणाम हे। अरे कोनो चोरहा लबरा छत्तीसगढ़ में आकर के शहीद कहावत हे, ये बात से कुरेद हे। अगर वास्तव में कोनो शहीद हे तो हमर कोमल भाई शहीद हे, जेन छत्तीसगढ़ महतारी के स्थापना करत करत शहादत दे। छत्तीसगढ़ महतारी के जय। छत्तीसगढ़ महतारी के जय। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। अतेक शानदार आयोजन, पूरा हमर बेमेतरा जिला के टीम, जोरदार मोर निवेदन हे कि भाई मन के सम्मान में ताली से स्वागत कर दो, ताकि एकर मन के साहस, एकर मन के मजबूती बने रहय। ये तो फीका ताली हे, ऐसे जोरदार ताली बजा तड़ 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 तड़, ओती गुपचुप खाते कर गुपचुप हाथे में फूट जाय। जोरदार ताली बजा के स्वागत करो। एकरे सेती गुस्सा लगथे डॉक्टर साहब प्रदेश संयोजक जी बर। हाथ बांध के रखे, लइका मन के मनोबल बढ़ाना हे। जोरदार ताली से स्वागत करो। हमर गिरधर भैया मेहंदी लगा का हे, ताली नहीं बजा। एक बार और जोरदार ताली से स्वागत। अरे हमरे भाई, हमरे लइका ए, आज एकर मन के मनोबल बढ़ाबो, काली हमन डोकराबो तो कम से कम हमर मन के मुंह में कौरा डारही, कम से कम वो सुवारथ में ताली बजा दो। कि जागो रे जागो बागी बलिदानी मन। मोर मस्तुरिया जी, लक्ष्मण मस्तुरिया जी के गोड़ में माथा नवावत, ओकर चार लाइन के साथ मैं अपन बात ला सिरवाहूँ। मोला सुनेव, मोला सम्मान देव, मोला आदर देव, मोला मया करेव। छत्तीसगढ़ महतारी के स्थापना के पूरा बहिंगा नवागांव के मोर सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, सबो जनप्रतिनिधि मन ला, सबो समाज के मुखिया मन ला बहुत, बहुत, बहुत बधाई, जोर जोर बधाई आप सब ला कि आज छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के स्थापना हो हे और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दावा हे कि इहाँ परदेसियावादी ताकत चाह के भी नहीं खुसर सकय और खुसरही त मुंह में थपरा खा के लहुटही। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अनाचार अन्याय गंजागे, धरती में सब पाप बढ़ागे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेलगू। छत्तीसगढ़िया मन के लहू ह सस्ता हे परदेसिया मन के तेल गुड़ से। अउ लहू ले महंगी तेल गुड़, डाकू भइगे व्यापारी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। 6 महीना जेल में रहेंव, एको दिन, एको मिनट, एको सेकेंड छत्तीसगढ़ महतारी ला नहीं भुलायेंव। सब महतारी मन के चेहरा रोज देखंव। जेल प्रशासन के पेट में पीरा होगे। यहाँ छत्तीसगढ़ महतारी जयकारा नहीं लगा सकते, यहाँ छत्तीसगढ़ महतारी के वंदना नहीं कर सकते। माँ कसम, ओ दिन अइसे लगिस कि ओमन अंग्रेजी हुकूमत हे अउ मैं वीर नारायण सिंह के औलाद हूँ। अंग्रेजी हुकूमत में वंदे मातरम कहना, भारत माता के जय कहना अपराध रहिसे। अभी काकर हुकूमत चलत तेला देख लव, वो जेल में गे रहेंव, छत्तीसगढ़ महतारी के वंदना नहीं करना हे, छत्तीसगढ़ महतारी के जयकारा नहीं लगाना हे। महूँ गुंडा आंव, गुंडाधुर के औलाद आंव। जेल के अधिकारी मन ये बात ला कहिस, मैं कहेंव, चाहे मोला दीवाल में चुनवा दे, चाहे फांसी के तख्ता में चढ़ा दे, छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाए से तैं तो तैं, तोर बाप नहीं छेंक सकय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जतकी कन छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगावंव तब पेट पिरावत रहिसे। वो फलाना बैरक तक आवाज जाता है। अरे मोला लागिस कि ओतके दूरिहा भर जाथे, त थोड़ा ततेक बड़ लगाएंव ताकि छत्तीसगढ़ के आखिरी कोंटा तक छत्तीसगढ़ महतारी के जयकारा पहुंचना चाहिए। अउ अरपा पैरी के धार ला हकन के अतका जोर से गाएंव, छत्तीसगढ़ महतारी के किरिया, जतका छत्तीसगढ़िया भाई मन जेल में हे, सब के सब मोर संग में अरपा पैरी के धार गाना शुरू कर दिन। सब के सब छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाना शुरू कर दिन। मैं ये सरकार के मुखिया से पूछना चाहत हूँ, छत्तीसगढ़ में, ये माटी में छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाना अपराध हे का दाऊ जी? कि अरपा पैरी के धार गाना अपराध हे? अउ ये अपराध आय, यदि तोर परिभाषा में, तोर सरकार में ये अपराध आय, त तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया समाज ये अपराध ला रोज करबो, हर सेकंड करबो, तोर जेल ला खाली करके रख, पूरा छत्तीसगढ़िया समाज आवत हे। तोर सरकार गिर जही, लेकिन छत्तीसगढ़ महतारी के जयकारा बंद होने वाला नहीं है। जोहार छत्तीसगढ़। दोनों हाथ उठा करके महतारी के जयकारा। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद आप सब ला। मेला मड़ई अउ गजेंद्र भाई काय कहे हे ना? धुर्रा जलेबी, फुदका जलेबी के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद।